बबुआ अरे जेकर हाथ नहीं गोल उठा ली तारा के उठा लेस भगवान माई के दरबार बन के केहू कंजूसाई ना करी सब लोग तुरंत हाथ उठावे सब लोग जब हुरका बाजी तो अरे शीतल अरे कौन प्रेमी है प्रेमिका से अपना कहला कि अरे हमर सनवा करो जनी फोनवा चु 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 के धरले मारुला एहो जान भूखल बानी हाय आज हम पीड़िया बरात एहो जान बताइयो कितना बड़ प्रेमी बा ओही तबा के पीड़ियों के दिन बर्दाश्त न चाहो अरे पीड़िया भूख होबे ओकर के भूख लेबे अरे भूख कबहू त पारण करी खाली तो कब होई हाय देख एही लगे पता नहीं गणेश के बोलाता कि गौरी के ला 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 हरि लाल दिखन चले दे दर्शन अभी सुरेश पासवान जी हमको पुरस्कार दिए हैं। अरे बाबा आपको तहे दिल से हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार है।
पासवान भैया पुरस्कार दिल बनी आ देखी तो हमने के जकरा हाथ है अंग वस्त्र रुपया पैसा इतना मान सम्मान मिलल आदमी हमने के सुरेश भैया लाखों लाख रुपया पुरस्कार सब कलाकार के देने हार्दिक अभिनंदन जय जयकार करो आशीर्वाद के कामना बा जितेंद्र साउंड सर्विस प्रोप्राइटर बरमेश्वर प्रसाद जीवित प्रसाद जी के माध्यम से पुरस्कार बा धन्य है कमेटी आ धन्य है रउआ सबके दिल दरिया जी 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 बहुत आला होता हाय देखिता कमेटी को से पुरस्कार मिलल बा हार्दिक अभिनंदन जय जयकार बा पैसा दे के हटत जाए के बा आज हमारा देश में विज्ञान की कमी नहीं है कमल बास भैया कहाँ जाते हैं ए भैया कहाँ हो भैया आज विज्ञान हमने के बहुत आगे पहुंच गए विचार करी जब ना पाकिस्तान के झंडा पर चंदा के फोटो हमने के देखत नहीं जा आज कितना बड़ा बात बा वो चंदा पर हमने के देश के झंडा पहुंचल बा एकरा के कम बात नहीं माने के एकरा खातिर अपना देश के जितना वैज्ञानिक बड़ा एगो जोरदार ताली बजा कर वो सब वैज्ञानिक के सम्मानित खातिर एगो जोरदार ताली बजाई सब अलग तो विज्ञान हो बेरा रहे विजय बाबा कौना बेरा लड़का के मुड़ी कट गई हाथी के मुड़ी जोड़ाई और लड़का बोलत रहल आज कितनो विज्ञान आगे बा लड़का के मुड़ी काट गल जी हाथी के जोड़ल जाई तो बोली ना नहीं के बोल सकल बाकी वो बोलत रहे वीरभद्र दस के मुड़ी उखाड़ गले ए भैया कमेटी वाला भैया लो ए भैया ये हाला होता है भैया हमार बात सुन वीरभद्र मुड़िए धोके उखाड़ गले राजा दस के अब बोका के मुड़ी जोड़ाई और बोका बोलत रहल ए बार आदमी के धड़ में बोका के मुड़ी जोड़ाई तो बोली ना बोली वही बेरा के तूफान का गीत गौल रहल बोकावा बोलत नहीं कितनो दिखाई हरी हरी मुहवा खोलत नहीं गौलत लगा बाकी मंगल के देता हमार गणेश बाबा है पान चढ़े फूल चढ़े हरी चढ़े मेवा लड्डू के हमरा संजय भैया प्रधान बहुत बहुत रुपया पुरस्कार है कमेटी जर्सी को हमने के दोनों ब्यास के दे अभिनय दौलत बा हमने के पुरान पाए तो आई बाबा ये दर्शन दिखाई पूजा में करी लहर में सब दर्शन पूजा में करी लहर में दर्शन में बाबा बड़ी ढेर दिन के बाद भेटल बनी दिनेश भैया हो बहुत बहुत रुपया पुरस्कार आई कमेटी कोर से मिलल हार्दिक अभिनंदन जय जयकार बा आई बाबा आई बचिया बचाई तो हम के बोला उसको मरले तो दर्शन में बाबा बारी दे दिया रात भर बंद न हो तो ठीक ना लगी हम तेजबे बंद कर करनी है बाकी एगो भाई देश का दल बड़ा